दिल्ली आइल बाड़ कनाया पर रूम खोजता बाड़ किराया पर। अरे बोलो दिल्ली आइल बाड़ कनाया पर रूम खोजता बाड़ किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा। दे दो अरे नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चला आगे समझा दी कैसे रहे के बा। बताओ तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। अरे ऐसे कैसे हो एडवांस तो दे वही के पड़ी। पहले तो एडवांस तबे लागी तो हर चांस हम होई गाए कारे हमसे कोरी हद में। चुप रह काहे बारो पढ़ावत मुहावरा। अरे ऐसन बात नइखे हो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक है बा मिल जाई रे नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाई तो ले लो तैयार बनी। सुना साफ सफाई के रखी ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान बुझलू का हाँ सुना साफ सफाई के रखी ह ध्यान। काहे मिठुआ पगोरी भइले बाड़ू में हरबान। ज्यादा मत बोला कृष्णा कैचा हवे बड़ा लबरा सब जानता है। ढेर मिलता तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। ठीक बा ठीक है बा बुझला। हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। चल एडवांस लावा हो जाई ठीक है बा दिल्ली आइल बाड़ कनाया पर रूम खोजता बाड़ किराया पर। तो दे दो काम करी हो न कवनो दुना मारा बुझला। सुनो तोहर नीचे वाला कमरा पसंद बाटे हमारा। सही में ठीक है बा हाय हाय नीचे वाला कमरा पसंद बाटे